बेरा होवत चढ़ गे हवय। अरे टुरा बैसाखू के अभी के उठे के टाइम नहीं होय। उठ रे। अरे बैसाखू, अरे उठ ना रे। अरे बैसाखू, अरे उठ कहिथंव ता। दइसने हे, फेर मोर आने ताने होही ना। नहीं उठत। उठ रे, तोर बर रिश्ता देखे जाबो रे, टूरी खोजे। का रिश्ता देखे जाबो का बाबू? हाव। का सहीच के टूरी देखबो का गा? हरामखोर, सहीच के नहीं त का सपना देखबे रे? ओतका जुहाँ ला जगात रहे, ओतना लायक उठत नहीं रहे, अउ अभी सहीच के सहीच के करत हे। चल जल्दी तैयार हो, लड़की देखे जाबो। नालायक कहाँ के। दादा, टूरी, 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 दम मछली घुमा। ए मोर गुल्फी रानी, चोकोबा, तोके मिस करू चबारुंगा। ए मोर गुल्फी, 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 गुल्फी। मोर गुल्फी रानी, मोर चोकोबार, मैं आवत हूँ यार। नमस्ते सगा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। हाँ, हाँ, आओ, बैठो, बैठो, बैठो। बोलो जुबां केसरी। लड़का गुटखा खाथे का जी? आहा, नहीं खावय। त मुंह म काला बोजे हे? रहे के लोग गुटखा गा, फेर खावय नहीं, चगल के थूक देथे, ना गा? हाँ? लड़का दिन भर गुटखा चगलत रहिथे, धुन काम धंधा घलो करथे? वैसे तो काम नहीं करे, लेकिन हाँ, धंधा जरूर करथे। का धंधा करथे? दारू ला ब्लैक म बेचथे। त दारू ला ब्लैक म बेच के कतना कमा डरथे? दारू ला प्रति पौवा 20 रुपया निकालथे अउ दिन भर में 100 पौवा बेचथे। एक पौवा के 20 रुपया, महीना के 30, 30 दूनी 60, त 60,000 रुपया कमाथे। नहीं गा, महीना के 2000। तोला हिसाबे नहीं आते। नहीं, मोर हिसाब सही हे। त कैसे 2000 बस कहिथच? ओहा तो दिन के 2000 होवत हे। वो का हे ना, 58,000 ला वर्दी वाला मन धर लेथे। ऐसे? हाँ, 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 हाँ। त कैसे सगा, 2000 में तुहर परिवार खर्चा निकल जथे? ओ का हे ना, चाउर फोकट में मिलत हे, अउ महीना में हजार हजार रुपया मोर बाई ल मिलत हवय, अउ मोर दाई ल मिलत हवय। महतारी योजना, अब ए टूरा के शादी करबो, तहन बहुओ ल मिलही 1000 रुपया। महतारी वंदना, माने महीना के 6000 रुपया कहूँ नहीं जा सका। मतलब 2000 टूरा के कमाई, 1000 ओकर दाई के कमाई हे, 1000 ओकर बाई के कमाई हे, 4000 हो गए। अब हमर लड़की जाही त 1000 ओकर आ जाही, अउ 5-6 हजार कहिथे, त फेर गड़बड़ कर दे सगा। नहीं सगा, मोर हिसाब सही हे। हो गइसे? मोर दू झन बाई हे ना जी। अरे हाँ, अरे हाँ, तुम्हारे घर में मैं अपना लड़की देकर इज्जत बर्बाद करेगा क्या? अरे, हमर मन से का गलती हो गई गा? ते मतेक तरमरा के भन्ना गिस ता हे। अरे, उसी 1000 के चक्कर में अपने लड़के का दूसरा शादी कर दोगे तो हमारी लड़की का क्या इज्जत रह जाएगा? जैसे तुम दो शादी कर लियो, भागो यहाँ से। मेरे तो एल लग गए। तो जय जोहार संगवारी हो, प्रेज the Lord. तो संगी हो, ये वीडियो ल बस मैं आप मन ला हंसवाए मनोरंजन के रूप में बनाए रहे हूँ। ये वीडियो ला ऐसे कोई दिल से मत ला यार। तो संगी हो, मैं ये कहना चाहता हूँ कि ये जतना जो रिश्ता विश्ता देखे जाथे, वो जो नशा पानी, हालांकि ओमन तो बोल देथे झूठ झूठ, लेकिन अंदर म का रहिथे तेला कोई नहीं जाना, ऊपर वाला जाना देथे। तो संगवारी हो, मैं यही कहत हूँ कि ये सब नशा पानी सब छोड़े यार, सब ये मन पूरा गलत चीज हे, पूरा शरीर ला बर्बाद करके रख दी। काबर कि मैं खुद उतना बिगड़े हालत में रहे कि अभी अभी मैं अपन आप ला सुधारे हूँ। तो बस एकरे माध्यम से बना रहे हैं कि आप मन ला कुछ बता सकूँ एकर ऊपर डिटेल करके। तो संगवारी हो, बस एला मनोरंजन के रूप में बनाए गे रहे हैं, दिल से मत लहा। त मिलथन बहुत जल्द नेक्स्ट वीडियो में। अउ हाँ, जे जे भाई मन ह बहुत दिन से वीडियो के अगोरा करत रहिस, ते मन ला मैं दिल से, दिल से, दिल से क्षमा चाहत हूँ, काबर कि मैं बाहर चल दे रहे हूँ, वीडियो नहीं बना पात रहे हूँ। मोर टीम पूरा, मतलब, एक हिसाब से बोला जाए ना, पूरा छर्री दर्री हो गए मोर टीम ह। मैं फिलहाल अकेला हूँ। और ये तो जो अजीत भाई अभी जो वीडियो में देखे हो साथ में है, तो आही संगवारी हो, बहुत जल्द ये वीडियो आने वाला है। तो मिलथन बहुत जल्द नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, प्रेज the Lord.